गरियाबंद जिला के देवभोग म पुलिस ह दू झन आरोपी मन ला गिरफ्तार करके उंखर तीर ले जब्त करिन 34 किलो गांजा। गरियाबंद जिला के देवभोग इलाका में पुलिस ला गांजा तस्करी के मामला में एक बड़े सफलता हासिल होए हे। पुलिस ह मुखबिर मन से मिले सूचना के आधार में आज जब तलाशी के कार्रवाई करिस तो दो आरोपी मन के पास से 34 किलो गांजा बरामद करे गे हे। ये घटना अंतर्राज्यीय चेक पोस्ट खुटगांव के पास में होइस, जहां दोनों आरोपी तस्कर मन उड़ीसा से गांजा ला करके यहां दूसर राज्य में बेचे के प्रयास करत रहिन हे। पूछताछ के दौरान आरोपी मन स्वीकार करिन कि मन के पास ये गांजा ला खरीदे के कोई लिखित या वैध दस्तावेज नहीं रहिस हे। दोनों आरोपी तस्कर उत्तर प्रदेश के निवासी बताए गए हैं। देवभोग थाना क्षेत्र के खुटगांव चेक पोस्ट में पुलिस ला जैसे ही जानकारी मिलिस, आरोपी मन ला घेराबंदी करके गिरफ्तार कर ले गिस हे। ओमन के पास से गांजा ला भी जब्त करके नारकोटिक एक्ट के तहत कार्रवाई करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।